एह् जै देआ महाराज, माड़े चौंके च अ'ऊं तुं'दा सभनें दा मता-मता मल्हार करनी आं। अज्ज गंढें आह्ले पकौड़े बना दे न माड़े चौंके च। गंढें दे पकौड़े बनाने आस्तै असें त्रै दरम्याने साइज दे गंढे पतले-पतले चीरियै रक्खे दे हे। एह्दे च अद्धा चिमचा लून, अद्धा चिमचा मर्चां ते अठमां हिस्सा चिमचा बसार पाइयै ते इ'नेंगी शैल करियै रलाई लैना। रलाई-मलाइयै इ'नेंगी ते 10-15 मिंट आस्तै छोड़ी ओड़ना। एह् दिक्खो, हून गंढें पानी छोड़ी ओड़ेआ ते हून असें इं'दे च बाकी चीजां बी रलाई लैनियां। एह् जवान दा पत्ता ऐ, दो पत्ते कट्टियै बरीक-बरीक ते पाई लैने बिच। ते 1 चिमचा नारदाना 2 चिमचे पानियै च सेड़ियै रक्खे दा हा, सनै पानियै गै पाई लैना। 2 चिमचे सैल्ला ब्यून, 1 चिमचा सैल्लियां मर्चां ते 1 कौली बेसन पाइयै शैल करियै रलाई लैना। ओह् लै, लाइट गै चली गेई ऐ। इसी असें शैल करियै रलाई लैना ऐ ते जेकर लोड़ होऐ पानियै दी ते थोह्ड़ा जेहा पाई लैओ भाएं पानी, ते जेकर बेसन घट्ट सेही होऐ ते थोह्ड़ा बेसन बी रलाई लैओ बिच। गंढें आह्ले पकौड़ें दा बैटर इ'यां गै बनाना चाहिदा, तां गै पकौड़े करारे बनदे। एह् हून साढ़ा बैटर त्यार होई गेआ ऐ। ते हून असें एह् पाया एह्दे च 1 चिमचा तेल। जेह्ड़ा मर्जी तेल पाई लैओ तुस, भाएं रिफाइंड आयल पाई लैओ, भाएं ओलिव आयल पाई लैओ ते भाएं सरेआं दा तेल पाई लैओ। पर जे सरेआं दा तेल पाना होऐ ते गर्म करियै पाना, कच्चा निं पाना। कच्चा तेल पाने कन्नै कचैन आंदी पकौड़ें बिच्चा। ते तेल जेह्ड़ा असें पाया ऐ बैटर च, एह् मौनी पेई गेई बिच, एह्दे कन्नै पकौड़े होर बी जैदा करारे होई जंदे। ते चलो फ्ही हून कड्ढी लैचै पकौड़े। एह् सरेआं दा तेल साढ़ा भखी गेदा ऐ। एह् जै हो सीता माता दी रसोऽ ते कदें खाल्ली निं होग। बस इ'यां गै असें इक-इक करियै पकौड़े पांदे जाना बिच। बस इन्ने गै बड़े न, मते होई जान ते फ्ही जुड़ी जंदे कन्नै। स्यालै दे दिनें पकौड़े खाने दा बड़ा गै सोआद आंदा ऐ। ते जां फ्ही बरसांती बरखा पवा दी होऐ, झड़ी लग्गी दी होऐ, ते फ्ही उप्परा थ्होई जान पकौड़े, कन्नै चटनी, ते नंद गै आई जंदा ऐ। पकौड़े हून साढ़े होई गे न त्यार। एह् दिक्खो हां, कनेहा शैल रंग इं'दा। अवाज आई नी किन्नी शैल ठनकने दी। एह् लैओ जी, बनी गे पकौड़े। इक परागा होई गेआ। हून इ'यां गै दूआ परागा कड्ढी लैन्ने आं। जे तुसें मते पकौड़े बनाने होन जां फ्ही तुं'दे घर परौह्ने आना होऐ ते पैह्लें पकौड़े हाफ फ्राई करियै ते रक्खी लैओ, ते फ्ही जिस बेल्लै खाने होन ते उस बेल्लै परतियै फ्राई करी लैओ ते बड़े शैल करारे होई जंदे पकौड़े। पकौड़ें दे थल्लै दरम्याना सेक होना चाहिदा, मता सेक निं होना चाहिदा। जेकर सेक मता होऐ ते पकौड़े बाह्रा बाह्रा पक्की जंदे ते बिच्चा गिज्झे रेही जंदे। एह् साढ़ा दूआ परागा बी त्यार होई गेआ हून। एह् लैओ जी। एह् हून साढ़ा त्रीया ते आखरी परागा ऐ। इ'यां गै पांदे जाना जि'यां पैह्लें पाए हे। पकौड़े बनाना कोई मुश्कल थोह्ड़े ऐ, झटपट बनी जंदे न। ते कन्नै घरा दी बनी दी जेह्ड़ी चीज ऐ, ओह्दी कोई रीस निं होंदी ऐ। बाह्रा तुस लेआओ, इक ते गंदे मुंदे हत्थ उ'नें लाए दे होंदे, उप्परा पकेल जेहा उं'दा तेल होंदा ऐ, ते खाइयै ते बमार होई जान होंदा ऐ। अपने घर बनाओ साफ सुथरी चटनी ते साफ सुथरे पकौड़े, खराब बी हैनी लगदे। गल्लां करदे करदे गै साढ़ा त्रीया परागा बी त्यार होई गेआ पकौड़ें दा। साढ़े ते बनी गे पकौड़े ते कन्नै इंस्टैंट चटनी। दस्सो हां भला कनेह् बने न, शैल न जां नेईं? तुं'दा सभनें दा हिरखी मल्हार।